दादी। हाँ बेटी। ले, चा पी ले। ले। चा बना ल्याई। या सूटरी इब लग पूरी ना होई सै। बेटी, किमे तो कम दिखे सै, अलग-अलग बनाऊं सूं। अर तड़के परसों पूरी कर दूंगी, या दे आऊंगी और ऊन ले आऊंगी। तन्ने किमे सामान ल्याणा सै, तेरी कापी किताब किमे ल्याणा हो ना, पीसे ल्या दूंगी उसका तो। है ना? ठीक है दादी। एक बात करनी थी तेरे तै। हाँ बेटी, बोल। भाभी ने काल मैं बहुत धमकाई। क्यों? मन्ने तो भाई तै न्यूए कही थी अक यो लकड़ी का गट्ठा मन्ने धर दिया उरे, मैं ल्याई थी उसे बात पे। अर मैं भाई तै नाटी भी थी कि भाभी ने जाके किमे ना कहिए, पर वो के मानने सै, उसने जाके धमका दी वा, अर मेरे सिर पर चढ़ गई कि तू तो मेरा घर उजाड़न पर तुल रही है। वा मेरे धोरे भी आई थी बेटी, मन्ने भी निरी सुना के गई सै। न्यू बोली, प्रिया ने तेरा पोता सिखा दिया, मन्ने न्यू बोल्या, न्यू बोल्या। मन्ने तो घणी ए समझाई थी, पर बेटी, इसका काम तो भैंस का आगे बीन बजाणा सै, समझाणा इसने। या इतनी आसानी तै मानण आली कोनी। अर तू ए बेटी अपणा सोच समझ के टेम गांठणा सै बेटी आपां ने अपणा। हाँ दादी, न्यू तो फेर आपां किसे ने किमे कह ही ना सकते, चाहे भाभी किमे कर ल्यो। बेटी, मन्ने थोड़ी रो आवै सै, इसे चोल्हे मारी जा सै, चा मांगू तो 70 जवाब देगी। इब तो पी थी, न्यू बूढ़ा आदमी ने तो बेटी टूक टेम पर मिल जाओ, चाय घूंट मिल जाओ। दादी, तू खाणे पीणे की, चा पाणी की मन्ने कह दिया कर, भाभी तै ना कह्या कर। वा 10 नाक मार के दे, ना वो तेरे शरीर में लागे अर ना उसका कोई फायदा होवे। दे कड़े सै बेटी, कल सांझ ने न्यू कही थी, बेटी मेरे पै रोटी ना खाई जा, माड़ा दलिया बना दे। न्यू बोली, तन्ने तो 70 पकवान भावै सै, मैं कड़े तै हलवे ल्या के द्यूं। न्यू बोले सै बेटी, बोलांगे ना, रूस पाद के घरां भाज जाएगी, अर छोरे ने मुश्किल हो जाएगी बेटी। न्यू कह देंगे, दादी पोतियां ने बहू काढ दी, अपणे चुप्पे भली सै बेटी। हाय दादी। तू मेरा आगे दुख रो लिया कर, मैं तेरा आगे। मेरी वजह तै सारे काम हो रहे हैं, जब मैं ही ना हो रही इस घर में, तो थमने भी ढंग तै राख ले। ना बेटी ना, न्यू ना बोले। तू सै न, तो मैं तेरा आगे रो तो ल्यूं सूं दुख सुख की। मैं किसका आगे बताऊं रे? या के बदलण की सै, या तो इसी ए रह रे। ठीक सै दादी, चा पी ले। तू चिंता ना करे, इब मन्ने दिखे सै ना, इतना तेरा तो खर्चा पाड़ूंगी, इतना तू पढ़ लिख लेगी। किमे पिलसण मिले सै, किमे स्वेटर बना द्यूं सूं मैं। ठीक सै दादी। हाँ। इसका मुंह ना लाग्या कर बेटी, आज जमाना खराब सै। थाणे में खड़ी हो ज्या सै आजकल की बहू, तो मुश्किल हो ज्या सै। अपणे बरग्यां की कौन सुणे सै, इन लुगाइयां की सुणे सै। अक ये करा कितनी दुखी होंगी। हाँ दादी, दादा कित जा रहा है? बेटी, दादा भी वो एक रोला सा हो रहा था, बतावै था, पंचायत में गया सै। वो ए डर लागे सै। तेरे दादा का भी के बतावां, वो बीमार तो न्यू रह सै बेचारा। देख दादी, माँ के मरे पीछे अपणे घर का के नाश हो गया। ये तो पंचायती घर का लाया करता, और इतनी इज्जत थी, इब तो सब किते बात चाल रहे हैं अपणे घर की। बेटी, न्यू कहा करें, अक बोले रुल ज्या जिनके बादशाह, रुल दे फिर वजीर, इब तू तो रुलगी, वो मरया पाछे, म्हारा खून बळण में सै, अर तेरे दादा आगे भी किमे रोण जोगी कोनी मैं तो, वो बेचारा बीमार चाले सै, वो 2500 रुपये पिलसण ल्यावै सै, वो मन्ने दे दे सै, किमे थोड़ा बहुत थारा काम चला ल्यां, किमे दवाई लियावै सै बेचारा। ठीक सै दादी, पी ले चा। ए हाँ, हाँ, मैं के नाटूं सूं, दे दूंगी तन्ने रपिये। हाँ, हाँ, पूरे 10,000 दे दूंगी। पर मेरी बात सुण, पिछली बार तो ब्याज कम लगाया था मन्ने, 2 रपिये सैकड़ा, अर वो भी तेरा इब रह रहा सै देणा। अर इब कह ना, 3 रपिये सैकड़ा पे दूंगी, लेणे हो तो ले लिए, ना बेशक किते और चली जाइए। हाँ, हाँ, ठीक सै। Our new करिए, वो पिछला ब्याज भी दे के जाइए, जद मिलेंगे रपिये। आगी समझ में? हाँ, ठीक सै। तन्ने ना बेरा कितनी कष्ट कमाई हो सै। अर मेरा तो यो ही बिजनेस सै। अर वो कह्या करे ना, काम गेल यारी कर ली तो खावांगे के? हाँ, हाँ, ठीक सै, इब घणी सफाई ना देवे, लेके आ जाइए अर काल रपिये ले जाइए। ठीक सै, धरूँ हूँ मैं इब। हे भगवान, किसी मुसीबत में ल्याके घेर दिए तन्ने। अर या स्वेटर भी मन्ने तो आज बना के देणी पड़ेगी। वा छोरी किताब ल्याण की कह सै, नाम तो को आवै ना मन्ने, के नाम सै उस किताब का। या सवाटर दे के पीसे ल्याऊंगी। जिब वा छोरी बेचारी किताब ल्यावैगी। आज रात ताईं करूंगी, देखां। दादी, हाँ के करण लाग रही है तू? यो सारी हाण लागी रह है। हाँ बेटा, के करूँ? उस छोरी की किताब कितूबां का खर्चा लिकड़ ज्या सै, के 100-50 रुपये आवेंगे, ठाली बैठ के के करूँगी? तो खर्चा पाणी का तो मैं कमा रह्या हूँ, अर मैं दे दूंगा, फीस फास की तन्नै जरूरी है? हे बेटा, तू घर खर्चा चलाण लाग गया, किमे उस बहू खातर छोटी मोटी चीज ल्यावै सै, अर इतना करै सै वो भतेरा सै। तेरी कुण सी बेटा 5-4 लाख तनख्वाह सै, ये 8-7 हजार रुपये महीने के सै। इनमें तो बेटा आज इस महंगाई में घर के खर्चे चाल्लैं सैं, किमे म्हारे दवाई पाणियां के हो ज्या सैं। दादी, तन्नै बेरा है तू यो काम करण लाग रही है, तेरी आँखां पे कितना असर पड़ता होगा? बेटा, बेरा तो मन्नै भी सै, अक यो इसा बारीक काम सै, आँख दुखण लाग जा सै, अर खाट में बैठ जांगी, सारा ज्ञान सै, पर धक्का तो लगाणा ही पड़ेगा, किमे तो सहारा लागै सै। 100-200 रुपये आ जाएंगे, घर में सौ काम आ जा सै। भाई तेरा दादा बीमार रही जा सै, उसकी दवाई पाणियां में कितने रुपये लागें बेटा, कितना कमावैगा तू एकला? दादी, तू दुखी ना पावै, मैं दे दूंगा तन्नै पीसे। ठीक सै बेटा। ले, मैं दूं 10,000 रुपये। ना बेटा, घर खर्चा में काम आ जाएंगे, रहण दे, काम चला ले। घर खर्चा खातर मन्नै राख लिए अलग, ठीक सै। अर ये धर ले तेरे धोरै, प्रिया की पढ़ाई के और दादा की दवाइयां के इसमें हैं। बेटा, घर नै काम आ जाए यार। ठीक सै दादी, छोड़ इन बातां नै अर धर ले तेरे धोरै, मैं रोटी खा ल्यूं। खा ले बेटा। छोरा रुपये दे तो गया, जो उस डंकणी नै बेरा पाट गया ना, मेरी पोती का अर मेरा जीणा हराम कर देगी। अर सरै भी तो कोनी पीसे बिना। सौ खर्चे हो रहे सैं म्हारे भी। 10 बिना के रुपये तो डॉक्टरां कै लाग ज्या सैं। देखी जाएगी। आण दे उसनै, मैं बूझूंगी क्यूकर रुपये दे लिकाड़ लिकाड़, हैं? तन्नै तो बैंक में लाग रहा है। डिम्पल है? हाँ। रोटी घाल ल्या नै। रोटी घाल दूंगी। न्यू बता, तनखा मिली होगी आज तो? हाँ, मिली है। ले दे दे तो मन्नै। ले। ये तो बहुत कम सै। बाकी की? बाकी की मन्नै दे दिए दादी तै। दादी तै क्यों दे दिए? ये दे दिए तो इनमें काम चला ले। हाँ, इनमें चाल्लै था काम, हैं? ये थोड़े से रुपये दे दिए, इनमें ना चाल्लै काम। पूरे ल्या के दे मन्नै उस बुढ़िया धोरै तै। तेरे इसे मार दूंगा, ज्यादा बोली है तो। अर बुड्ढी तै कुछ नहीं कहेगी? हाँ, कुछ ना कहूँ मैं इब, थोड़े से रुपयां में घर चाल्लै सै? दे दिए उस तै ले जाके गटतणी, अर वा पिलसण लेण लाग रही, बूढ़ड़े की भी पिलसण राखै अर खुद की भी, अर फेर भी उसनै जरूरत रहेगी। तो बुड्ढा की दवाई नहीं आवै है, प्रिया की खर्चा नहीं दे हुआ सारा? हाँ, दे है, सारा दे है तो फेर दे देती, तू क्यांतर दे के आया रुपये? ठीक सै, बातां ना बणावै, रोटी घाल के ल्या दे। मेरे तै ना घलै रोटी, उ बुढ़िया नै कह दे, के उ छोरी नै कह दे, घाल देगी। अर मन्नै रुपये चाहिए थे। तू क्या करेगी इतने रुपयां का? तेरे तै दे तो दिए मन्नै घर खर्चे के। हाँ, दे दिए तन्नै, इसमें ना चाल्लै काम। अर मेरी माँ का फोन आया था, कै बै कह ली उसनै रुपयां की। मैं सोची ले इब कै दे दूंगी, अर तन्नै तो नाट दी एकदम तै। अच्छा, तेरी माँ की तन्नै बड़ी दिखगी, पूरे घर आले नहीं दिखते तन्नै? इन्नै नहीं चाहिए पैसे? फेर मैं के नाटूं सूं, मेरे तै बूझ के दे देता, अर पूरे 10,000 दे आया। इतने क्यां में चाहिए उननै? इतनी फालतू तो बोलै ना, नहीं ये रुपये भी ले लूंगा। अर खड़ी हो ले, रोटी घाल के ल्या दे मन्नै। ल्या दे रोटी घाल के। फरमाइश आवै सबकी नई नई, रुपये दे दे उसनै। हाँ बेटी, कड़ गई थी? दादी, भाभी के सूट लेण गई थी। सूट सिमणे के रखे थे? हाँ, पर उसने सिमे ना है। हाँ बेटी, वा घर नै ना सीम ले, सीमणे तो आवै सै, सिमाई के रुपये लगावै सै। आए दादी, फेर क्यों बोलै है? तू जाणै है ना उसके स्वभाव नै, जो सुण लेगी खामखा तो फेर लड़ाई करेगी। बेटी, मैं के गलत कह रही सूं? लुगाई नै अपणा घर देख के चालणा चाहिए। इतनी तो छोरे कै कमाई कोनी है, अर अपणा घरां टाके लगा ले। आए हम भी अपणे आप सीम सीम की पहर लिया करदे। अर तेरी आंख्यां के आगे बेटी देख, बूढ़ी हो रही सूं, इब भी देख, ऊन सलाई अर किमी किमी करी जा, 100-50 का काम घरां लुगाई काम कर ले, सारा लागे। बेटी, ले तन्ने किमे पैसे दूंगी। ये इतने रुपये कित तै ल्याई दादी? हे बेटी, भाई पै लिए थे, राहुल पै। हाय दादी, तन्ने क्यां तै मांगे रुपये? बेटी, मन्ने मांगे कोनी, वो आपे दे के गा सै। न्यू बोल्या, दादी, घर खर्चे जोगे मन्ने राख लिए, मैं घणी ए नाटी थी, मान्या कोनी। दादी, जब उसने बेरा लाग गया ना अक 10,000 रुपये तेरे तै दिए हैं, तो तन्ने बेरा है ना के करेगी? बेटी, देख, तू छाड़ दे, ये 500 रुपये ले, तेरा किमे ल्याणा सै ना तन्ने, कापी किताब किमे, वो ले आइए, हैं? और मैं तेरे दादा की दवाई अर मेरे आला ही दवाई पाणी ले आऊँ सूं एक बार। ठीक सै दादी, मैं दे आऊँ हूँ। ठीक सै बेटी। ए, ले रुपये मन्ने दे। पर भाभी, ये मैं किताब ए, कापी किताबां में काम आवैंगे छोरी के। और रुपये तो तू भी ले रही सै, ले दे उरे नै। ये दवाई लेणी सै मन्ने। आवेगी दवाई, के करेगी दवाई का? आसंग कोनी मेरी। भाभी, ये रुपये भाई ने दिए हैं दादी तै। जद्दे तो ल्यूं सूं, तेरा बाप की कमाई कोनी, मेरा आदमी कमा के ल्याया सै। अर या लेण लाग री पिलसण, उसमें तै मांगे सै 2 रुपये। भाभी, तेरा आदमी तेरा आदमी होण तै पहला मेरा भाई होगा ना। हाँ, जदे तो तू फायदा ठा री सै। अक भाई भाई कह के भाई का घर ए लूट ल्यूं। आए, न्यू क्यों बोलै सै? और घर लूट के, के मैं अपणा सासरा ले जा रही हूँ? उरे ही तो होंगी थारे घर में, और मेरा सब किमे थाने ही करना होगा। हाँ तो किमे मत छोड़िए तू काल खातर, सब किमे आज लुटा घर। ए तू ना बोल्या कर छोरी नै किमे, इसने के घणे रुपये लिए सैं, 500 रुपये दिए थे मन्ने, किताब ले आवैगी या। तो ल्या लेगी किताब, तू दे दे इसने रुपये। ये बनाण तो लाग रही तू रोज आंख फोड़े जा, हैं? Our new भी कह दे सै, दोष भी जमा दे है, अक मैं तो मेरा खुद करूँ सूं। भाभी, मजबूरी सै दादी की ये करना, जब थाम ए कर द्यो मेरा सब किमे, तो क्यां नै करे इस उम्र में इतना काम? और कितना करां तेरा? तन्ने तो रोज चाहिए, कदे रुपये चाहिए, कदे किताब चाहिए, कदे तेरी फीस, कदे नए नए सूट। किसे कितने के दे दिए और कब सूट ल्या दिए? मेरे तो सारे सूट मेरे मामा के घर तै आवे हैं। हाँ, हाँ, तो न्यू कर, तू मामा के चली जा नै, उनके रह लिए, हाँ। वे कर देंगे तेरा सब किमे। न्यू क्यों बोलै सै? मेरा जी क्यूकर लागेगा? और क्यों चली जा मामा के? इसका के घर कोनी? फिर मैं के नाटूं सूं, घर से तो रह तो रही, और के गली में रह सै? नाटी थी दादी मैं तेरे तै, अक क्यां तै लिए तन्ने भाई पै रपिये? बेटी, मन्ने भी घणी ए कही थी उस छोरे तै, भाई रहण दे, हम तो दुख सुख पा के न्यूए जी ल्यांगे अपणे। हाँ, कही थी, और फिर उसने दे दिए तेरे तै, और तन्ने ले भी लिए। ठीक सै भाभी, मैं माफी मांगू दादी की तरफ तै, आज पाछे 1 रुपया ना ले। माफी तो थम रोज मांग ल्यो हो और फिर गलती कर द्यो हो। और दादी, भाई ने कह दिए कि आगे तै 1 रुपया देण की जरूरत नहीं है आप ही ने। ठीक सै बेटी। भाई ने कह दिए, न्यू कह दिए, फलाण कह दिए, धिकड़ा कह दिए, बता दी सै, लिमिट में रह ले, छोरी की ढाल है। तो इब मैं मेरे भाई ने बताण जुगती भी ना हूँ के? कर दिए चुगली, उ दिन तो करे थी, आज फेर कर दिए चुगली। मैं भी देखूँ के तू करवाओगी मेरा। हे बेटी, अच्छा बिघन करवाया। ठीक रह, मन्ने धक्के तै पीसे दे गया, ना लेंदी तो ठीक रहंदी। मन्ने तो तन्ने बाद में भी नाटी थी, अक ये रुपये उल्टे दे दे। मन्ने बेरा है किसी का है या। हे बेटी, मैं उसने रुपये उल्टे दे देंदी तो वो मेरे तै न्यू पूछै, तू लेंदी क्यों कोनी? के बताऊं और? चाल भीतर। दादी गई थी, इब लग ना आई है। और आज किताब ना ल्याई ना, तो इस पेपर में तो कती ए फेल हो जाऊंगी मैं। प्रिया। आ गई दादी। आ गई बेटी। ले न्यू कर, तावली सी मन्ने 500 रुपये दे दे, मैं ले आऊँ किताब, फिर मन्ने कॉलेज भी जाणा सै। बेटी, मैं तो स्वेटर तो दे आई उसने, अर हाथ में ही पीसे कोनी थे, न्यू कहती 5-7 दिन डट के दूंगी। फिर दादी, मन्ने 500 रुपये? बेटी, के बताऊं, तू न्यू काम कर ले ना, तू राहुल पै मांग के देख ले, अड़क दे से वो दे दे तो। ना दादी, भाई भाभी उरे हैं दोनों, किस तरह मांगू? तो बेटी, किताब बिना भी कोनी सरे, क्यूकर काम चलाओगी? किसे पे उधारे ना मिल जा दादी। बेटी, मन्ने तो घणी ए कही थी उस ताईं, म्हारा 800 तू दे दे। मैं बोली, 5-7 दिन में दे दूंगी, तेरे घर नै दे आऊंगी। ठीक सै दादी, जब भाभी ना होगी ना, तब भाई पे मांग के देखूंगी। हाँ, उसके आगे ना मांगे बेटी, ना जीना हराम कर देगी अपना। ठीक सै दादी, कोई बात ना, तू नू चिंता ना करे, जै ना किताब मिलेगी तो के हो जाएगा, कोई भाण भाईली की लेके पढ़ लूंगी। बेटी, चिंता तो सही, मैं तेरी खातर इतना भी ना कर सकती। फिर के हो गया दादी, टेम इसा भी आ जाए, आदमी धोरै 1 रुपया ना पावै, अर घणे आदमी इसे भी हैं दुनिया में जो एक टेम भूखे भी सोवै हैं। बेटी, या तो मन समझाण आली बात सै। कोई बात ना दादी, मैं भाई पै लेके देखूं। ठीक सै, जा। गा भीतर बड़ री सै, कदे वो छोरा उड़ै आए सै तो रुक्का मार दे, अलग देसी ले लिए। ठीक सै दादी, तू चिंता ना करे। अरे बेटी, चिंता तो घणी ए सै, के करूं? प्रिया। ड्यूटी पे जाण की तैयारी सै भाई? हाँ। मैं एक काम कहूँ थी। हाँ, बता। 500 रुपये दे दे ना। 500 रुपये? दादी पै ले ले। भाई, दादी पे कितने रुपये आवैं थे? क्यों, दादी ने मन्नै कल तो दिए थे। वे भाभी नै चा गए, उल्टे ले लिए उसने। भाभी ने ले लिए? फिर के हो गया तो, चा गए होंगे क्यां में? तू मेरे तै दे दे 500 रुपये, मन्नै किताब ल्याणी है। ठीक सै ले, उसनै तो मैं देखूंगा। भाई, इसतै बढ़िया तो रुपये देण की टाल कर दे, भाभी तै किमे ना कहिए तू। ना प्रिया, उसने किस तरह ले लिए तू दादी पै, मन्नै उस तै अलग दिए हैं खर्चे के। ठीक सै ले, तू मन्नै तो दे दे, अर इनकी ना बताइए अक प्रिया नै मैं 500 रुपये दिए। ठीक सै, और बता दिए, चाहिए तो मैं दे दूंगा तन्नै, हैं? ना भाई, बस ये किताब ल्याणी थी ज्यांतै। ठीक है। मैं अर दादी तो लाठी बीच बीच हला रह्या हां, किमे कह भी कोन सकदे, अर जै किमे बता द्यां तो यो भाभी के सिर पर चढ़े, वा फेर उल्टी मन्नै अर दादी नै सुणावै। इसकै ये बात समझ में क्यों ना आती? अर बात बताए बिना रह्या भी ना जा, घर में जो होंगी वे तो बताणी ही पड़ेंगी। डिम्पल। हाँ, के हो गया इबे? तन्नै दादी पै रपिये क्यों लिए हैं? मन्नै कही तो थी तेरे तै, मेरी माँ तै दूंगी रपिये। मन्नै दिए थे तेरे तै रपिये, तो दादी पै लेणे जरूरी थे तन्नै? मेरी माँ नै चाहिए, कै बै कह दी, अर इतना हम सरिया कोनी। फिर तन्नै लेणे जरूरी थे? मन्नै दिए हैं प्रिया तै 500 रुपये। तन्नै दिए प्रिया तै 500 रुपये? और के? क्यों दिए? क्यां खातर दिए तन्नै उसतै? दाऊ दिए, मेरी भाण ना है वा? हाँ, तेरी भाण सै वा, भाण भाण करके नै तू उसनै दे दिए सब के, अर वा तन्नै लूट खा जाएगी। हाँ, लूट खा जाए, ज्यादा बोल रही है, लूट खा जाएगी वा मन्नै। हाँ, मेरे तो थप्पड़ मारे देगा, जब झाड़ू तू उसके मारे। क्यों मारूं मैं उसके? उसकी गलती है किमे? हाँ, गलती सै ना उसकी। सै उसकी गलती, जबान लड़ाए जागी। उन्नै भाई का घर ना दिखता, खुद की पढ़ाई पढ़ाई दिखै है। सब किमे दिखै उसनै, अर तेरे तै सही है वा। मेरे तै सही सै वा, ठीक सै तो उसनै राख ले घर नै, मैं तो चली जाऊंगी म्हारे घर नै। तो तन्नै बेरा नहीं, उसका ब्याह सगाई कर दें, फिर चली जाएगी वा, तेरे सारी हाण बैठी रहेगी उरै। हाँ, उसका करेगा तू परथा, कोई ना मिलै उसनै, वा न्यू ही हांडेगी धक्के खांदी। हाँ, न्यू ही हांडेगी, ज्यादा बोल रही है, फिर भी जान तै मार दूंगा तन्नै, ज्यादा बोली सै तो। हाँ, मार दे तू तो मन्नै, मर्डर कर दे, तू तो सै ना सत्यानाशी। हाँ, सूं मैं सत्यानाशी, काम कर ले तेरा। मैं तो काम ए करूँ थी, क्यों आया था तू उरै मेरे गेल माथा मारण नै? तन्नै तो वा बूढ़ी बूढ़ी दिखै है, काम मैं कर ल्यूँ, घर नै मैं चला ल्यूँ, उनकी रुखाली भी मैं राख ल्यूँ। तो और कौन करेगा काम? तेरा बाप आओगा, तेरी माँ आओगी उरै? मेरा बाप तो ही नहीं चला जाएगा, बता दी सै तेरे तै, सारी बर्दाश्त हो जाएगी। जबान काढे जागी बस। ठीक सै, किताब आ गई, या टेंशन तो खत्म होई। दिमाग में भड़क हो रही थी, इब न्यू करूँ पढ़ लूँ थोड़ी देर। आए, तू 500 रुपये भी ले आई अर तन्नै चुगली भी कर दी। भाभी, मन्नै के कह दिया? ना, तू तो कदे किमे कहवै कोनी, सूधी छिपकली। के हो गया तू इसा? 500 रुपये तो लिए हैं। 500 रुपये तो लिए, अर तन्नै के कही उसतै? अक उसकै मार जाके नै? ना, ना, मन्नै इसा किमे ना कह्या। भाई ए पूछै था, अक मन्नै दादी तै दिए थे 10,000 रुपये, वे कित गए? तो बताऊं तो गई ए। हाँ, अर बता दी, our new भी कह दी, अक वा मन्नै सुणावै सै नै, तो उसकी खाल उधेड़ ले। उन आज तेरी वजह तै मेरे ऊपर हाथ ठाया। भाई ना ठाया तेरे ऊपर। भाभी, मन्नै इसा किमे ना कह्या भाई तै, तू मेरी बात का यकीन तो कर। यकीन करूँ तेरा, हैं? तेरा यकीन करूँ, झूठी किते की। ना भाभी, मैं कोई झूठ ना बोल रही, तू क्यों ना मानती? मैं आज तक कदे तेरे स्यामी बोली हूँ? तन्नै मेरे थप्पड़ भी मार दिया बिना बात, तो भी मैं तेरे सामने नहीं बोली। के कह सै? स्यामी ना बोलती, और कितने स्यामी बोलेगी? कहण तो लाग री, के गलती सै मेरी, किताबां खातर तो रपिये लिए थे। भाभी, एक बात बता, हम खर्चा कित तै ल्यावां? भाई नै जो रुपये दादी तै दिए, वे भी तन्नै सारे खोस लिए। किताब तो ल्याणी जरूरी है ना, ना फेल होती डोलूंगी तो सारी फीस पाणी में जागी। इतनी स्याणी बणै तू, तन्नै 500 रुपये चाहिए थे ना, मेरे तै मांग के ले लेती। 500 की जगह 10,000 देण की के जरूरत थी उसनै? 10,000 पकड़ा दिए इस बुढ़िया तै। हाँ ए। दादी। क्यां तै सिर पर चढ़ रही है छोरी के, के बात बेटी? मैं सिर पर चढ़ रही हूँ इसके। के बात? हाँ ए, छोरी का तन्नै मारी सै? तन्नै शर्म नहीं आई? आठां दिहाणी ओड़ बड़ी छोरी के ऊपर है, हैं? अच्छा, तन्नै छोरी का तो दिख गया अक मन्नै थप्पड़ मारया। अरे उन्नै मेरे मारे वे कोन दिखे? या सिखा के आई उसनै। किसनै सिखा के आई सै, किसनै मार दिए तेरे? दादी। अर जब तेरे मार दे तो इतनी ना बोलै रे। मन्नै भाई तै 500 रुपये ले लिए, तन्नै ही तो कही थी। अर भाई न्यू बोल्या, दादी तै 10,000 दिए, वे कित गए? तो तू बता, बताऊं तो की है? घर नै जी करे तो चाल्लैंगे, इब मैं कड़ तै लोट ल्या द्यूं? क्यां में लाग री सूं मैं इसी? अर छोरा ए खर्चे पाड़ेगा, और कौन पाड़ेगा हमारे? थमनै खुआण तो लाग रे रोटी, और के खर्चा हो गया, हैं? पिलसण तू लेवै, फिर भी तेरा खर्चा पूरा ना होता। आए। दादी, अपणा दादा कित गया? बेटी, वो तो इस कलेश तै डरदा हरिद्वार गया। न्यू बोल्या, मैं तो महीना 20 दिन घूम के आऊंगा। मैं ना ताड़ा बोल्या, कोनी आऊं सूं जी, भैया टाड दी पावै सै। हाँ, हाँ, भेज दे, हराम की कमाई सै, लुटा आया होगा। क्यूकरे भी ना जीण देंदी, आगे चालण देंदी, ना पाछे चालण देंदी। तू के चाहवै सै इस छोरी तै अर मेरे तै? मैं न्यू चाहूँ सूं, मन्नै जी लेण द्यो, मेरे बस की कोनी थारा खर्चा ठाणा। तेरे पै कौन खर्चा ले सै भाभी? अक तू अपणे पीहर तै ल्यावै है, न्यू तो बता दे मन्नै। हाँ, इब या कसर और रहगी, मैं उड़ै तै और ल्या ल्या द्यूं थमनै, जद भरेगा थारा। इसे कौन से नोट गिणा दिए? मन्नै तो आज 6 महीने में आज 500 रुपये लिए भाई तै। हाँ, वो तो मन्नै बेरा पाट गया ना रपियां का, अक रपिया दिया सै, जद तो तन्नै कह दी 6 महीना में, ना तो बेरा ना लुकमा कितनी बार लेती होगी। आए, भाई पै पीसे ना मांगेगी तो और या कित तै ल्यावैगी बाणे? अर मैं कित तै ल्याऊंगी? मैं के नू कहूँ सूं पीसे ना ले, बरतण जोगे लिया करें रोज। अर 500 रुपया का के करेगी या? के जरूरत सै इसनै 500 की? मैं ल्या द्यूं किताब, मेरे तै कहवै। भगवान, ठा क्यों न लेंदा तू मन्नै? चल दादी। वो भगवान भी डरै सै थारे तै, नू ना ठावै। चाल बेटी। चाल बेटी, आई बेटी आली। खुद पाल बेटी नै अपणे दम पै, म्हारी छाती क्यों फूक राखी सै?